रील बनाओ तो ढोड़ी चोली का कानू देखाओ खा के वैसन टाइप के रील रहेला कि साफ सुथरा रील। हम बानी बाहर आ तू गांव में रील बनाओ तरुआ। बहुत गंदा नजर से देखेला, बहुत गंदा गंदा बात करेला। का कहेला? जैसे रुआ रील बनावनी तो वीडियो के करेला। मालती चौहान रहली न, हाँ। बहुत गरीब रहली, उनके वीडियो मतलब लोग कहला एक औरत नचनिया हो गई बिया ते पैसा नहीं खे कमाते तो। नमस्कार रुआ देख रहल बानी आपन बिहार न्यूज। आज हमार मौजूदगी हो चुकल बा पश्चिमी चंपारण जिला में और रुआ देख सकतनी हमरा संगे एगो फ्रेम में महिला बानी जो उनकी रील बनावत तानी। अभी रील वायरल नहीं खे भइल लेकिन काफ़ी मेहनत कर रहल बानी रील बनाए में। तो आई हम इहे से बात करें आ जाने के प्रयास करें कि आखिर कौन ऐसन जरूरत पड़ गई कि यहाँ की रील बनावे लगनी। सबसे पहले अपन नाम बताई। सीमा देवी। सीमा देवी, ये बताई देवी जी रुआ रील बनाओ तनी कितना दिन से रील बनाओ तनी? 6-7 महीना हो गए बनाते। 7 महीना हो गए। आई बताई रील रुआ कौना टाइप के बनावे नहीं? खाना भी बना के डाली ने और ज़्यादा मतलब गाना पर रील बनाई ने। आजकल के लोग मने देखल जा रहल बा कि रील बनाओ तो ढोड़ी चोली का कानू देखाओ खा के वैसन टाइप के रील रहेला कि साफ सुथरा रील? साफो सुथरा बा, कहीं कहीं वैसे भी बा, वैसनो बा। मने अब बा एक आदमी मीडिया ले ओनी तो कोनी जाई काथी बनावता नहीं, साड़ी में लपेट के पूरा बनावता नहीं, थोड़ा सा मतलब अलग ढोड़ी दिखाई नहीं। ढोड़ी दिखाने के ना कोनी में थोड़ा सा मतलब जैसे आजकल लोग जो है तो वो टाइप के थोड़ा सा बनाई तो उतना मतलब गंदा भी नहीं की बनौले। हाँ तो मैंने कौन गाना पर बनावनी? गाना पर कोनो गाना पर पवन सिंह के गाना पर, खेसारी जी के, मैं सबके गाना पर बनाई। और पति कहाँ बनी? पति हमार हल्द्वानी बनी, नैनीताल के लगे। आई बताई रू 8 महीने से रील बनावे के जब शुरुआत कईनी तो पति ओबरा कुछ कहनी कि तू अब हम बानी बाहर आ तू गांव में रील बनाओ तरुआ? पूछन शुरुआत जब हम कहनी तो वहाँ से पूछनी जो रील बनाओ तनी का कहतनी तो पहले माना कहनी जो नत बना, फिर कहनी जे मतलब नहीं हो रहा और कहनी हम कहनी गरीब आदमी बानी सन आ देखी 2 लड़की हमार बाड़े लो लड़का नहीं खेलो खातिर दुनिया ताना मारेला आ गरीब आदमी बानी से ऑपरेशन 3 गो भइल बा, 3 कर्जा काट के भइल बा, बहुत कर्जा बा और गरीब आदमी बानी से मान लीजिए कहाँ से आई। तो देखनी जब मतलब बहुत लोग रील बना के भी मतलब गरीब लोग मतलब 2 रोटी खाता चैन से, तो वैसे हम रील बनाना शुरू। यही बताई जिसे रील बनावल शुरू करनी तो अटी पटी या अड़ोस पड़ोस के लोग रुआ के कौना नज़र से देखेला? बहुत गंदा नज़र से देखेला, बहुत गंदा गंदा बात करेला। का कहेला लोग? कहेला जो रील बनावेले तो बिगड़ गइल बिया, तो पागल हो गइल बिया, मतलब ये सब लोग बोलेला। अच्छा, और यो कुछ गंदा कमेंट करेला लोग? ना गंदा कमेंट क्यों ना करेला। रुआ सास ससुर के मने रुआ प्रति केंगा बाटे विचार? सास ससुर के घर के लोग कोई सपोर्ट नहीं के, हमारे पति सपोर्ट देनी बस। सास ससुर सपोर्ट ना करला? केहू गाँव नगर केहू सपोर्ट देवेला। जैसे रुआ रील बनावनी तो वीडियो के करेला? रील हम अपने खुद कुछ पर रख दी ना तो कबो कबो बच्चा लोग मिल जाला लो तो कोई बच्चा को पकड़ा दी, बच्चा के पकड़ा दे। जैसे अड़ोस पड़ोस के रुआ कहता नहीं कि 2 गो जैसे और बेटी बा तो अड़ोस पड़ोस के जैसे लड़का लोग आवत हुई लोग तो का अगल बगल के लोग मनो करेला कि उनका घरे मत जाइए वो रील बनावे ले वगैरह वगैरह? हाँ लोग मने करेला, कहेला लोग जे मतलब उनका घरे मत जाइए सो, उनका से बोलिए सो मत, रील बनावे ले तो बिगड़ल भी आ, तो मतलब बहुत किस्म के लोग बतेला। वैसे हमरा का करे के बा, मानी के बतिया के मजबूरी हमारा मजबूरी बा तो हमें न कर सकत नहीं, लोग हमरा के दी ना। घर में हम कब खाए भी न सूझ जानी ना खानी, मतलब के तबीयत खराब होला चाहे केहू होला केहू ना पूछे आवेला खैलू हो कि ना खैलू हो, केंगे बाड़ू लो केंगे ना, बस घरों में के लोग ना करेला, बाहरी के लोग ना जानेला। आई बताई मतलब 8 महीना से रुआ रील बनाओ तनी, अब 800 के करीब में 900 के करीब में रुआ सब्सक्राइबर अर्न कैले बानी, सब्सक्राइबर हुआ गेन कैले बानी 900 के करीब में। तो अभी काफ़ी आगे तक जाए के बा, काफ़ी लंबा सफ़र बा, ये कैसे तय करे? तो वही खातिर तो हम कहने जो इतने हम कहते जो हमारा पब्लिक आगे बढ़ाई लो, प्यार आशीर्वाद दी लोग, सब्सक्राइब लाइक कमेंट, मतलब अभी हमरा और घर देखनी है, घर भी माने समझी कि घर भी अच्छा नहीं है, टूटल घर बा, मड़ई के घर बाटे, मड़ई के घर बा टूटल फूटल। यही स्थिति देख के पता न भगवान कहिया ये गरीबी दूर करे। आई रहुआ रील बनावे के सपना बचपने से रहे कि आगे चल के आइल कि हमरा रील बनावे के चाहिए? हमारा तो सपना ऐसे तो बचपने से रहे, मतलब जैसे डांस वांस को शादी वादी में करे के होत रहे तो कर लेते रहनी, मतलब
जैसे देखनी जो स्थिति बहुत खराब होता तो हम कहनी जे ऐसे भी शादी ब्याह में डांस करबे करेनी, गाना वाना गैबे करेनी, काहे ना हम रीले बनाई। तो वैसे रील बनावे लगी। रील बनावे लगनी। अभी तक कितना रील बना चुकल बनी? अभी तक 1500 वीडियो बना दिले बनी। 1500 वीडियो बना दिले बनी। तो अभी तक सबसे ज़्यादा प्यार दुलार कहाँ से मिलल बा? यूट्यूब से, फेसबुक से, इंस्टाग्राम से? इंस्टाग्राम से कौन माने फेसबुक से ज़्यादा मिलल बा, यूट्यूब से ज़्यादा मिलल बा। अरे वाह, हई केकरा के देख के लागल कि अब हमरो रील बनावे के चाहिए, जैसे मतलब और कोई मतलब केकरा से देख के सीखनी रहुआ? इमालती चौहान रहली न, हाँ, बहुत गरीब रहली, उनके वीडियो मतलब हमारे मोबाइल में आवत रहे तो उनके के हम देखनी तो कहनी बेचारी इतना गरीब होके और इतना बड़ा आदमी बन गई बड़ी। हाँ, काहे ना हम अपना गरीबी के मतलब वैसे ही बना के दूर करें, वैसे बनावे लगे। तो रील के साथ साथ ब्लॉग वीडियो भी बनावत और रील बनावत नहीं? तो ब्लॉगो बनाई ने, हम ब्लॉगिंग भी करी ने और रील भी बनाई ने, दोनों बनाई। तो टाइम मिला तो मतलब ब्लॉगिंग बना दी ने, ना तो रील बनाई ने। गांव के लोग तरुआ पति से ताना मारत हो कि तोहर पत्नी हीरोइन हो गई, ऐसे अगारा बगारा मतलब लोग गांव के लोग कहले एक औरत नचनिया हो गई बिया तो पैसा नहीं खे कमाते, तो ओकर खर्चा नहीं खे दे पावत, तो ओकर मेंटेन नहीं के कर पावत, तब नहीं कर मेहरारू नाचतिया गावतिया मोबाइल में। तो कहे ने कोनो बात नहीं खे, मतलब मजबूरी बा आदमी तक केहू सहबे करेला, मजबूर बानी से वैसे सही नहीं सो का करी से। आई बताई, अभी जैसे ट्रेंडिंग चल रहा बा कि थोड़ा कुछ अश्लील गाना भी बा, तो वो गाना पर भी रील बनाएनी? हाँ, अश्लील गाना पर ऐसे तो ज़्यादा नहीं कि बनौले, मैंने एक आध गो रील बनौले बानी हम। बनौले बानी। हाँ। और सबसे रुआ पसंदीदा गाना कौन है? खेसारी जी के गाना। खेसारी जी के? हाँ। कौन गाना रुआ पसंद बस सबसे? और एगो गाना नहीं कि राजा पियल छोड़ देना तो मर जाए, कही न, मतलब ये